ए मेरी शहजादी, मैं हूँ तेरा शहजादा। बाहों में लेके तुझे करता हूँ ये वादा। ऐ जाने तमन्ना मेरे, अब खा के कसम तेरे, ये करता हूँ इकरार। 12वीं तक मैं तुझे करता रहूंगा प्यार। सब तेरा समझ के भूल न जाना, ओ दिल वाले साथ निभाना, साथ निभाना दिलदार। सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। I love you, I love you, I love you, I love you. कैसे नाचत हस? मैं दीवाना हो गया हूँ। कैसे? अब इतना दीवाना हो गया हूँ, तीनों लोक 14 भुवन में मोर सही कुर्बानी कोई दे नहीं सके। कैसे नाचबे? अरे जे मैं दूहूँ, वोला कोई दे नहीं सके। ये धर मोर प्यार के चिन्हा। ये काय का? मोर बाल ए हा, दाढ़ी में रहिस हे। एला ते धर ले, याद का करबे, काकर से पाला पड़े रहिस। रहन दे, रहन दे। हैं? तोर बाल तोरेच कर रहन दे। ले ठीक हे, एकदम भाव खाता। चल, मोला सामान दे। मंगलसूत्र और एक दो ठन हार, चुनरी, सिंदूर। हाँ, ये ले। हैं? तैयार हे? दे। अब बता फटाफट, बिल कतका बनत हे? ए, 500 दीदी। हैं? 500। मात्र 500? हाँ। अरे, कौन से खानदान के हन पता नहीं हे तोला, 500 कहाथस, लेकिन ते मोला याद करबे, का करबे? 500, ए धर 10 रुपया। 10 रुपया? पहले बिल ला तो दे। नहीं, वो 500 के ओला लिख दे रहा हमर मालिक के नाम हे। ये मोर तो हाले फ्री हे। लेकिन तोर मालिक कोन हरे? मोर मालिक ला नहीं जानस? नहीं तो। कुमार केवट। हाँ, जानेंव, जानेंव। हाँ, एला धर ले मोर याद में हे। हाँ। मैं फेर आहूँ, हैं? हाँ, ले। दुकान में रोज तो रथा ना? हाँ, हाँ, रथे तो का। झिलमिला तो हे तोर गाँव? नहीं हो, रतिपाली हरे। रतिपाली? हाँ, ले जा। अच्छा, टाटा, बाय। क्या लड़की है भाई, काश मोला भगवान हा इसने औरत मिला देतिस, मोर पत्नी मिला देतिस, तो नवरात्रि में जंवारा मैं बोतेंव। लेकिन अब देखो का होथे किस्मत। सामान तो आगे, घर में तैयारी करना हे, काबर मालिक के शादी करना हे। ए रणबीर। हाँ चंपा। इही घर हरे का? अरे हाँ, यही घर हरे। बबरी, भारी सुंदर दिखत हे। अरे देख। ता? पसंद आइस ना? हाँ, हाँ। बस यही घर में तोला राज करना हे, राज। तैं यहाँ के रानी बन जाबे। अउ धीरे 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 करके हाँ रणबीर। मैं यहाँ के राजा बन जाहूँ। हाँ। फिर हम दोनों एक सुखी संसार बनाएंगे। अपनी एक अलग से दुनिया होगा चंपा। हाँ रणबीर। हट के, दुनिया से हट के जिंदगी जिएंगे हम दोनों। अरे, आवाज तो देता हूँ पहले। मालिक! अबे! उधला! अबे कमीना, कोन आहे ती देख। बाद में दरवाजा खोलेगा। अबे मैं हूँ रणबीर सिंह। ए, ए, ते मोला रणबीर ते हाँ? मैं कहाँ गया रे? ते मोला आवाज क्यों दिया बे? ए दाई। अब कौन गाँव का छोकरी पिला हमर घर में पेल दे? ए, तोला ढंग से बात करे नइ आय का रे? ते कोन हस रे? तमीज से बात कर। क्या करेगा? अरे कुत्ता क्या? मार दूं हरामी नहीं तो। मोला कुत्ता कहे? हाँ। ए हरामजादी। आई। उठा के पटक दूंगा। ए रणवीर। ए! ये हरामखोर कोन हे? अबे। डॉक्टर जयकाल के अपमान करत हे गुरुदेव। हाँ? अबे वो कोन हे जानथस? हरामजादी कोन हे? अरे यही तो है चंपा बाई। चंपा बाई हे? हाँ। आगे ना औकात में कुत्ता। हट। गुरुदेव। हाँ? सही में लाजवाब हे गुरुदेव। तोर पसंद ला भी मानना पड़ही। हाँ? क्या लड़की हे गुरुदेव। हाँ। आज के बाद आप मन मोर गुरु अम्मा हो, अम्मा। हाँ बेटा। कोकिला। ए! हाँ गुरुदेव। मालिक कहाँ है? मालिक ला तो झन पूछ गुरुदेव। कैसे? का शादी होय बर इनकार कर दिस का? इनकार काला करही गुरुदेव? का होगे? कहत रहिस नी हों, नी हों कहिके। हाँ? लेकिन वो डोकरा ला मोबाइल में ऐसे ऐसे फिल्म देखा दे हों। हाँ? का फिल्म देखा रे? तो डोकरा बक तबक होत हे बियाह होय बर। अरे का फिल्म देखा देते हैं? हंस झन पगली फंस जाबे। हैं? बीए फर्स्ट ईयर। या। आई मिलन की रात। हैं? लाल दुपट्टा मलमल का। पागल हो गे शादी होय बर गुरुदेव। अरे वाह। हाँ। अरे उधर। अंधेरा कायम कायम रहेगा। जा बुला जल्दी से। गुरु अम्मा। हाँ। आप मन थोड़ा से ये साइड आ जाओ, वो मोर साइड हे। चंपा बाई। हाँ रणवीर। अगर वो बुढ़ऊ के आए से पहले हाँ। तैं अपन ये हुलिया चेंज नहीं करबे ना, हाँ। तो वो तोला देख के बेहोश हो जाही रे। तो वो कैसे करहूँ चेंज? ए चंपा। हाँ। आज से तोर नया जनम होही यहाँ। आई? अउ तोर नाव रही गीता, गीता देवी। अरे बाप रे, मोर नाम रही गीता। हाँ, अब ते नी रहस रीता। तब आज कटही फीता। गुरु अम्मा। हाँ? हुलिया जरा चेंज अम्मा। चेंज बेटा, चेंज रे कुत्ता, ए ले। बस। अरे वाह। रणवीर। हाँ? गुरुदेव। हाँ? ये तो बिल्कुल सती सावित्री लगत हे गुरुदेव। लगत हे ना? हाँ। ए चंपा। हाँ रणवीर। अरे जरा चल के तो दिखा। वाह। हाय हाय। जावत हे, जावत हे रणभूमि ला, लंका के राजा हो। बड़ा सुंदर लगत हो गुरु अम्मा। आप मन आओ, हमर तकदीर खुल गे। अरे बुला जल्दी से मालिक ला। मालिक राम, ए मालिक राम, तोर फैंसी दुकान कति करा लगाए हे मालिक राम? उठलू? उठलू नी जी, उथू लू, उथलू। पूरा थूक डारत हस। वाह, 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 वाह। क्या हैंडसम लगत हे मालिक। अच्छा लगत हूँ। माँ कसम, 18 साल के कुंवारा लजा जाही। हाँ, ऐसे ब्यूटी पार्लर गे रहे, कहाँ गे रहे, मानना पड़े, वाह, टकाटक। अच्छा लगत हूँ ना? हाँ, पूरा तैयार हस ना? लान डारिस हो? हाँ, आगे मालिक। आगे? आगे। सही में? हाँ। सुन ना। हाँ। ते देख डारे हस? हाँ, देख डारे हों। कैसे हे तोर मालकिन हा? एक नंबर। एक नंबर हे? सारा बोंग के कैलाश ला देखे हा नहीं। उसने अच्छे। उसने अच्छे? तो जल्दी शादी कर। वाह, अबक तबक नहीं होना गुरु मालिक। अबक तबक झन हो। होही बर बिहा होही, एकन थाम, शांत रह। अरे त्योहार हे, जल्दी शादी करना हे। ओकरे से तोला मोबाइल झन देख कथों, तो मोबाइल देखत हस। चल, ठीक हे। मालिक, नमस्ते मालिक। नमस्ते रणवीर। मालिक, मैं जो बोले रहे हों ना, वो काम मैं कर ले मालिक। देख, देख, कोन ला लाए हों, एक गरीब घर के लइका हे वो। अरे बिचारी हा। बिहनिया ले बूता जाथे, सांझ के आथे, दू पैसा कमाथे, तब ओकरे खाथे। पढ़े जाथे तो दूसर घर के बर्तन मांजथे, तो बिचारी के पढ़ाई चलत हे। हफ्ता में तीन दिन उपास नी रही, तो बिचारी के पेट के चारा नी पचे। लेकिन ओला समझाबे तो का समझाबे, वो बड़ा भाव भक्ति वाला हे मालिक। हाँ मालिक, बिल्कुल सही बोलत हे उथलू। उथलू, उथलू। हाँ। जल्दी से शादी की तैयारी कर फिर। हाँ, तो मालकिन। मालकिन। आप मन के शुभ शुभ पाँव ला ये घर में खुसारो। देखे मालिक, इही हरे हमर मालकिन। यही हरे न? हाँ। देख सकथों? एकट्ठा देखबे तेहा। अभी जब तक नियम विधि नहीं होही, नहीं देखा। हार पहनाना है, सिंदूर डालना है, शादी करना है, काबर दुर्गा माता सामने में साक्षात बैठे। ए उदलू, हाँ। जल्दी से सामान ला, जल्दी से शादी कर ले। हाँ गुरुदेव। गुरुदेव। हाँ? सामान ठीक है कि नहीं, देख ले। अरे दिखा। ये देख गुरुदेव। काय है? कफन। डोकरा के। डोकरा के। अउ ये है फांसी के डोरी। हाँ। अउ ये है चड्डी के नाड़ा। ए, मंगलसूत्र है गुरुदेव, पूरा लाने हों। ए दे। और? और का गुरुदेव, हो तो गे? अबे, और कुछ सामान लाए? अच्छा, मैं भुला गया हूँ। काला? चिता के राख। हाँ, वही ला त बोलत हँव मैं। वोला लात हों ना। हाँ, ले, जोरने जल्दी से। वाला दुकान वाली गलती करिस हे। ओहो। गुरुदेव। हाँ, हाँ। सिंदूर यहाँ। मालिक। हाँ, हाँ। सात भांवर वाला बिहा तो हो गे हस। हाँ। अबे थोकन साट काट वाला चलन दे, हैं? जल्दी करबे। इसने बिहा तो होय नहीं है। नियम विधि से होही। एला दे। एला दे धर मालिक। मैं? मैं कहूँ, तहाने एक दूसरे ला तुमन हार पहनाहू। ठीक है? ओला दे आरती ल थोड़ा। मालिक, ए मालिक, मालिक, एक राय कर, तोर पूजा करन दे। जल्दी कर। तोर ऊपर राहु सानु केती भराए होही ते सब छोड़ दी। ओम जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, तोर मुसवा ला भूंज के खाहूं, झन देबे ते गारी। काकर मुसवा ल खाबे ते? और चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, गणेश देवा, गणेश देवा। नहीं, गणेश भगवान मढ़ाए हस। जय भगवान। हाँ, खुशी रह, खुशी रह। हो गए? हो गए, हो गए, हो गए। ए मालकिन, ते मालिक ला हार पहना देबे, मालिक ते ओला पहना देबे। ठीक है? एक, दो, तीन, आक्रमण! कैसे आक्रमण बोलथस? मतलब शुरू हो जाओ कहा तो। हाँ, वैसे कहना का। मैं मंत्र पढ़त हों, पंडित के जरूरत नहीं है मोर रहत ले। हाँ, कोई जरूरत नहीं है। ओम पदे पदे मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा मंगलम तनो हरि। मालिक, खुसार दे ढेठू में। डाल दे। हाँ। राम नाम जपते रहो जब तक घट में प्राण, साल भर झन होय रहा अउ दू ठन लइका पान। काय काय मंत्र पढ़थस? राम भजन रामायण दोई, आज इकर मन के सुहाग रात होई। मेरा मुझ में कुछ नहीं, सब कुछ है तोर, तेरा तुझे सौंपता, गुरु जाने ओकर गति ला मोर। अरे जाओ रे, तुमन दोनों कोई कमाओ खाओ रे, हमर मन के आशीर्वाद तुम्हर मन के साथ हे मालिक। ए मालिक, हाँ। मोर पाँव पर दे मालिक, तोला आशीर्वाद मिली बाबू। अउ ते कहीं ला झन टमार। जाओ, मोर सराप हे। ए! आशीर्वाद। ए, आशीर्वाद। तोर मन के जिंदगी सदा सुखी सुखा रहाय। हो गे ना? खुश रह, खुश रह। तोर कति करा ला पाँव परों मालिक। गुरुदेव, ये डोकरा हा तो हमर फेंके रहेन ते गरी ला ढेठू के आत ले लील दिस। हाँ। हाँ? बस, अब तीरे बर बाचे। पावर! अंधेरा। कायम रहेगा गुरुदेव। बोल, अब का काम करबो हमन इहाँ? अब का काम करना हे? अरे, वही ल पूछ लेथन। गुरुदेव, हाँ? शादी हो गे इकर मन के। हाँ, हाँ। अब हमन ला, इमन ला अकेला छोड़ देना हे, ताकि गुरु अम्मा हा बाचे खोचे काम ला करे। हाँ, मैं तोला पूरा बता दे हँव। हाँ। पूरा सिखा दे हँव। गुरुदेव। वो वइसनेच करही, जइसने मैं बोले हँव। हाँ। तो फिर चलबो हमन यहाँ से। हाँ, चलो गुरुदेव। मालिक। हाँ रणवीर। मालिक, अरे मैं सुने हंव कि हमर फैक्ट्री में ट्रक मन आए हे, त सामान ला उतार देथंव मैं जाके। ठीक हे, ते जा सामान ला उतार देबे। अउ उठलू। जा, जा गुरुदेव। जा जल्दी जा ते। हाँ, मैं जल्दी जावत हंव। काय, काय बता? बताओं काम। देख, सबो झन आज हमन घरे में हवन, बनिहार मन खेत तरफ गे हे, उहाँ कोई मालिक नइ हे, तो मालिक ने अइसे करके जतका बनिहार मन ह जल्दी घर आ जाथे, तो तैं ह ओकर मन संग में आ जाबे ते, ठीक हे? अच्छा। अभी मत आबे, 4 बजे के बाद ही आबे घर पे। हर दिन मैं 1 बजे आंव, अउ आज 4 बजे के बाद आहूं। हाँ। मैं समझत हों ना। का समझत हस ते? ते कहत हस, ते जल्दी आ जाबे, त हम बनिहार मन आ जाही, काम नइ होही कहिके। हाँ। नहीं, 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 मैं साथ में हूँ मालिक। ठीक हे? हाँ। जल्दी निकल जा। जात हूँ मैं। अरे वाह, देखत हस, ये हमर गुरुदेव हा अपन के फंसा हुए लड़की ला मालिक बना दे हे, अउ हो ना हो ओकर दिमाग में गलत चलत हे, त मैं हा तो ओकर ईमानदार नौकर मोला मानथे मालिक हा, तेकर ले बता दों का मालिक ला सब कुछ साफ साफ के हव अइसने कहिके। लेकिन मैं काबर बताहूँ? काबर हमर दाई हमर सियान ला धर के उढ़रिया भागिस? मोला नइ बताना हे, मन कहीं करे, मैं जाथों मोर काम में। उठलू, अभी नइ गे हस ते? चल जल्दी जा, चल। हेलो, सुन ना। तैं तोर नाम नइ बताए हस। मोर नाम? हाँ। मोर नाम तो गीता हे। गीता? हाँ। गीता। हाँ जी। साक्षात में तैं तो मोर घर में लक्ष्मी बन के आए हस गीता। कतना सुंदर नाम गीता। तोला रणवीर ह मोर बारे में सब बता दे हे ना? हाँ जी, तोर बारे में सब कुछ मोला बोल दे। गीता, देख, तैं जानत नइ होबे, मोर पहली पत्नी रिहिस मालती, न जाने कुछ कारणवश मोला छोड़ के चल दिस, डेथ हो गे ओकर। ओकर जगह ला मैं तोला देथों। मोला तोर ऊपर पूरा विश्वास हे, पूरा आशा हे कि मोर ए घर ला फिर से मंदिर बनाबे, बनाबे ना? तुमन काबर चिंता करत हो जी, मैं तो आ गेंव का तुंहर घर मा। हाँ, गीता। हाँ। सुनत हस? ले बता ना। आज मोला पंचायत में एकदम जबरदस्त मीटिंग हवे। हाँ। तो मैं खाली सिर्फ दस्तखत मार के आत हूँ। हाँ जी। ठीक हे? हाँ। मोर बर एक चाय बना के रख देते हैं। ले ठीक हे, बना के रखत। ठीक हे? हाँ। मैं जल्दी आत हूँ। ये तो अगदिन, अदिन, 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 हे! आप एकर घर में। अब मोला एकर घर में काय करना हे ना, मोला मालूम पड़ गे। अब देखत रह, एकर घर ला कइसे मैं दार असन पीस के रखत हंव तोला। ये दाग दिन, दिन, ना दिन, दिन, हे। तोरी छुनरी छुनरी, तोरी छुनरी छुनरी पैरी के बोल नीक लागे, तोरी छुनरी छुनरी पैरी के बोल नीक लागे, ओ बोल नीक लागे, ये बोल नीक लागे, ये बोल नीक लागे, ओ बोल नीक लागे। मैं तेरे मयारू, ओ, मैं तेरे मयारू, तोरी घोसी नीक लागे, तोरी बोली नीक लागे, तोरी छुनरी छुनरी, तोरी छुनरी छुनरी पैरी के बोल नीक लागे, तोरी छुनरी छुनरी पैरी के बोल नीक लागे। भैया, भैया, भैया। कोनो गा घूदे रहू। अई कोन अस गा? जी, आप कौन? अई तिहा कोन अस, कोन ला भैया भैया कहाथस तिहा? अरे कुमार भैया के भाई हरंव मैं। भाई? ए घर के मुखिया। ते कइसे गोठियाथस गा? मैं तोला देखे नहीं हँव ना, चिन्हे ना पहचाने नहीं हँव, ओकर भैया हँव कथस। अरे तैं तो नहीं जानस, पर मैं जानथँव, ये घर मोर ए। हई? अउ वो मोर बड़े भैया ए। तो ये घर, अउ आप मन? तो ये घर के मालकिन हँव मैं, हाँ। ओए मैडम। हाँ। मालकिन अब एक दुनिया में नहीं है। अउ तैं अपन मालकिन समझथस? ये घर के मालकिन हँव गा मैं, हाँ, ते कइसे विश्वास नहीं करा? अपन जगह पर सब सीमित रहो, समझे ना? हुआ। तोला यकीन नहीं हे का? नहीं। इहाँ के भाभी नहीं हे कहाथस ना? तो? तोर भाभी मर गे, तेकर बाद तोर भैया मन दूसरा शादी करे। जबान संभाल के बात कीजिए। ये मैं का जबान संभाल के बात करूँ? जी हाँ। हाँ। काबर कि मैं ये घर के छोटे बेटा राजा हरँव। आई। अउ तैं जेकर नाम लेथस ना, मिस्टर कुमार, हाँ। ये घर के मालिक हरे। आई, वो मालिक हे का, मैं मालकिन हँव। का? हाँ। तैं अउ मालिक। ये दादा तोला। अरे, तोर करा बात करे के तमीज नहीं हे, त लड़की ये घर के मालिक बनही। तोर करा तमीज नहीं हे गा? हैं? कइसे? ता तोर भैया मोला कइसे नहीं बताइस कि मोर छोटे भाई हाबे कहिके? ओ, हाँ। ओ मोला नहीं पता। वाह। बट मैं ये जानथँव कि घर के मालिक नहीं हे, वहाँ ते जा सकत हे इहाँ ले। ओ मैडम। नहीं हे गा, ते जाना ते का झगड़ा। बुला सकथँव। ओहो, कहाँ ले, कहाँ ले आए हे ते जा। तैं दिमाग खराब मत कर। नहीं हे, केहू ना, मोर बात ला विश्वास कर। अरे यार। गीता। भैया। राजा, राजा। ये देख ना जी, ये हा कोन हे? वहाँ तोला भैया, भैया कहाथे? ओ भैया, कोन हे ये? ये? हाँ? यही तो गीता है। गीता? हाँ राजा। कोन गीता? सुनत हस गीता? हाँ जी। यही तो मोर छोटे भाई राजा हरे। ते तो मोला बोलेच नहीं हस जी। जानत हस? हाँ। मैं बात बात में तोला बताए बर भुला गे रहेंव। मोर छोटे भाई हावे राजा, हाँ जी। छोटे बहिनी रानी भी हावे। अइसे का? ये बात ला मैं तोला बताए बर भुला गे रहेंव। हाँ। राजा। हाँ भैया। यही तो गीता है, हमर घर के गीता। घर की गीता? हाँ राजा। मैं समझा कुछ नहीं भैया। राजा भाई, तोर भाभी के जाए के बाद ये घर सब तरफ से सूना सूना हो गे राजा। तो? तो मैं फिर से तोर बर दूसरा भाभी लाहूँ राजा। ए भैया!